आओ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों संगवारी हो। आशा करत हों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। मैं भी बढ़िया हूँ। तो अभी मैं नहा धो के हो चुके हूँ रेडी, है ना। अभी मैं चाय पीहूँ, चाय नहीं पी हूँ, तो चलो वीडियो में बने रहो। चाय आ गे हे मोर। का चीज है? वरना नहा रे। ना, लेकिन तैयार नहीं है। ये रहे मोर चाय संगवारी हो। वरना घलो नहा डरे हूँ कहाथे। तो मोर भाई अभी नाश्ता करत हे, अभी जाने वाला है। हेल्दी नाश्ता। हेल्दी नाश्ता। का का करत नाश्ता में, चल दिखात हूँ, चलो बैक से आप मन ला। संगवारी हो, नाश्ता करे में लेट हो गया, बहुत ज़्यादा हो गया, 11:30 बज गए। तो थोड़ा सा ड्राई फ्रूट भिगाए हैं, वही बस खावत हूँ मैं। और थोड़ा से मिल्क मैं हा पीने वाला हूँ। एमा हल्दी बस डाला है तो। डाला है ना, मीठा। हल्दी। डाल देता हूँ चाय। ये मोर भाई बहन की जोड़ी। चला, अभी काट दे। ये देख, खावत हे, अभी नाश्ता करत हे। त अभी भात कब खाबे? अभी नाश्ता करत हे तो 11:30 बजे। कुचुर कुचुर खात रहिथे, कहीं नहीं खाए। अरे, थोड़ा सा किया हूँ ना अभी, अभी 11:30 हुआ है। 1-1:30 बजे ना, तो फिर मना मोला रिज्यूम भेजे हे। रायपुर में जॉब चाहिए। हाँ, मत डालो कचरा। तुमन मोर से कांटेक्ट करो, रायपुर में एक ठो हमर नया दुकान खुलने वाला है, मतलब नवापारा वाला तो रही, रायपुर में एक ठो खुलने वाला है, ठीक है। तो जे मन ला भी जॉब चाहिए, फटाफट 9111193541 नंबर ला दोबारा सुन के एमा अपन रिज्यूम ला सेंड करो। सैलरी रहने वाला है 6000 से 12,000 के बीच में, डिपेंड करथे कि वो कैसे पर्सन हरे। लड़की चाहिए, 18 से 28 के एज के बीच में होना चाहिए, अनमैरिड चाहिए और बोलना, बात करना आना चाहिए, अपन बात ला समझाना आना चाहिए, ऑब्जेक्शन हैंडलिंग आना चाहिए, मतलब सामने वाला व्यक्ति कुछ दो चार सवाल पूछथे तो ओला जवाब दे सके। हालांकि हमन पूरा ट्रेनिंग देबो। ओकर अलावा कंप्यूटर बेसिक आना चाहिए। शादी के लिए लड़की देखा। एमएस वर्ड और एक्सेल आना चाहिए, एक्सेल या फिर गूगल शीट और टाइपिंग आना चाहिए। बाकी थोड़ा बहुत कंप्यूटर के काम रहे। अब ते बोल, का बोलत रहे? शादी वाला लड़की देखा कि दुकान पर देखा। ये बात सबको बताओ। ऑलरेडी बहुत झन मन के रिज्यूम आ चुके हैं, 8-10 झन मन के, ठीक है। आप मन ला आना है छटाछट, मतलब मोर साथ काम करना है तो फटाफट सेंड करो, देरी मत करो। और हाँ, एक सेल्फी भी भेजना है रिज्यूम के साथ में, वो भी आज के ताज़ा वाला सेल्फी, वो भी बिना फिल्टर के। इसने भेज रहा है, इसने फोटो भेज रहा है। हाँ, चिन्ह नहीं सके रियल में। फोटो में अलग है, जब मैं ओकर ब्लैक एंड व्हाइट प्रिंट निकाले रहे, तो लड़की इसने, कौन हरे यार इसका? तो इसने फोटो नहीं भेजना है, जैसे दिखो वैसने वाला फोटो भेजना है। जैसे ते अभी जैसे दिखत हस, वैसने वीडियो में भी दिखत हे। हाँ, ऐसे ही होना चाहिए। धोखा वाला फोटो भेजे तो वहीं से आऊँ। धोखा वाला फोटो नहीं भेजना है संगवारी हो, फिल्टर वाला। बता। अब बात ये नहीं है कि फिल्टर जो मन लगाथे ना, मोला ऐसे लगथे कि वो मन ला ना अपन ऊपर कॉन्फिडेंस नहीं है, क्योंकि फिल्टर क्यों लगाता है व्यक्ति? अपना रियलिटी उसको खुद ही झेल नहीं पा रहा है अपना रियलिटी। ये है ना फिल्टर लगाने का उद्देश्य। भाई तुम अब जैसे हो वैसे खुद को प्यार नहीं कर पा रहे हो। आपको लगाता है। हाँ? हाँ, तो ठीक है ना, मेरे पास जब फोटो आएगा तो रियल आना चाहिए, ठीक है? ये रील बना लो, सब कोई लगाते फिल्टर। रील वाली बात अलग है, रियलिटी वाली बात अलग है। हाँ, जब मेरे पास भेज रहे हो तो ओरिजिनल आना चाहिए। तो संगवारी हो, आप मन ला जानकारी अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक कर दो, चैनल ला। और हाँ, एक चीज और, जेमन भी इंस्टाग्राम चलाथे, 10,000 या ऊपर से ज़्यादा फॉलोअर है इंस्टाग्राम में और यूट्यूब में, ओमन भी कांटेक्ट करो प्रमोशन के लिए। प्रमोशन के लिए चाहिए, हमर प्रोडक्ट ला प्रमोशन करे बर, ठीक है? पेड प्रमोशन भाई। संगवारी हो, तो ये तो मोर भाभी अभी साड़ी सेलेक्ट करत हे। एती साड़ी ला हे बहुत सारा, एदे, है ना? और लाए हैं। एमा हवे, हवे। कल और लाए हैं। कल अउ नहीं लाइसे, मैं मंगाएच नहीं हूँ। और ब्लाउज है कुछ ऐसे, ब्लाउज। तो मुझे पसंद आया। ये देखो, अउ जेला भी चाहिए ये वाला साड़ी, तेला आप मन हा। तो बंद हे तोर। नहीं, नहीं, नहीं। आवत हे, हे दे बेटू, मो बेटू। उबू, बू, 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 बू करत हे मो बेटुआ। तू, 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 वहा दे। ना देख तू। तू कर दिस, वहा दे ना। छी। ए दे। ए माछी, रुको, रुको। ए दे संगवारी हो, रुद्राक्ष बाबू, मैं, वंदना, ओदे चाची आवत हे। हमन कहाँ जात हन बताओ? हमन ओ पारा जावत हन, दो कना ना वो बुआ घर। हाँ, हाँ, बुआ घर जात हन संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो, हमन हा पहुँच के मिलथन, रास्ता में नहीं मिलन जी, है नी? तो वीडियो में बने रहू, लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू, ठीक है संगवारी हो। तो अभी हमन हा शॉर्टकट रास्ता से होते हुए जात हवन। ए दे, हम चाची पा हे बच्चा ला मोर। ए ले बे तू। ए ले, ले, ले। कहाँ, कहाँ है ना? कहाँ, कहाँ घूमत हे? ए दे, वंदना बाबू ल पा हे। कई घूमत मोर बेटा, कई घूमत हे, मस्त एंजॉय करत हे ना बेटा। फुल एंजॉयमेंट में हे, बहुत मजे में हे, मजे। कई घुमाथे, कई घुमाथे, कई। हाँ। चलो, बने रहो वीडियो में, ठीक है। संगवारी हो, हमन पहुँच गए अपन बुआ घर। ए, नानचुन, यार, नानचुन, नानचुन बेबी। का नाम रखे भाभी? मुस्कान। उई, देखो तो, उधर देखो तो, उधर। के महीना के होगे? 6 महीना। 6 महीना के होगे? हाँ। कंप्लीट। चलो। चला। तो चलो, हम पहुँच गए संगवारी। ऊपर चलना है सीधा। चलो। चल। अरे चुल्ली घलो आहे। ये बड़ी माता को पहुंच गए हैं। हाँ। पूरा रेंगा, पूरा रेंगा ता है वहाँ। कई गरम के खुश रहो भाभी। हाँ, फुल गर्मी, फुल गर्मी लाग गे वाकई में। फेर सब कोई आगे हे संगवारी हो, काबर आहे तेला आखिरी बताहूँ, ठीक है? संगवारी हो, तो भाभी चाय वाय बना के ला डरिस हे, चाय नाश्ता यहाँ दे, है नहीं? एला कर, ओ, देख वरना गिरे मत। अब निकालो कोई। बाबू का। हाथ निकाल दे। ए दे। देखा एमा मत रख, मैं निकाल रहा हूँ। वो हाथ डाल रखना दीदी का। ये दो उनका, ये रानी। संगवारी हो, तो अभी हमन हा बैठे हन, बहुत, मतलब आधा एक घंटा ले गोठिया बता डरे हन, अब सब कोई जावत हे, जाए बेरा वो निकल के आधा झन मन हा, अउ हमू मन जावत हन अब, काबर कि अइसने बैठे बर आए रहे हन सब कोई हा। अब बेटू को भी मोर सो गया हवे। चाची पावा, चाची पावा। वाह, नहीं लागे मामी। नींद में है तो। नहीं धरो हाथ पे, नहीं पकड़ूंगा मैं मामी, मेरे को नहीं चाहिए, मैं तो खौआ नहीं खाता हूँ अब। बाय। तो संगवारी अब हमन जावत हन। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन घर। एदे भाभी मन हवे, एदे तीन झन भाभी, वरना मन अगुवा गे, चल दिस हे। अउ ए चाची हे, अउ मैं हा, अउ देवकी भाभी, बस तीने झन बस बाचे, बाकी सब चल दिस। तो चलो वीडियो में बने रहो, अब घर पहुँच के मिलथन, ठीक है? संगवारी हो, तो अभी हमन ओती वाले घूम के आ गए हैं। ये देखो मोर बेटू ला, बेटू, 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 ए राघव, देख तो बेटा, हम लोग कहाँ गए थे बेटा, बता तो, घूमने गए थे ना, बता दे बेटू, राघव। तो चलो संगवारी हो। क्या नाम है आपका? खुशी? उमा बघेल। संगवारी हो, तो अभी ना खाना पीना के तैयारी चलत हे। चलो देखथो, चलो दिखा दो का सब्जी बनने वाला है आज, तेला वीडियो में बने रहो, है ना। आज मोर खाना इहाँ है, तो आप मन हमेशा पूछथो, तो आज यहाँ है, कल वहाँ रहते, परसों वहाँ रहते, ऐसे ऐसे होत रहते। चलो दिखा। क्या हुआ बेटू, रो क्यों रहा है? ए भाई, संगवारी हो, तो एक बेटू मोर एकर सूते है, तो देखो कतका दूर ये चल दिस, खसकत खसकत, है ना। अब ये दे, एकर सब्जी सुधारत है। परवल। केली का? पलटा दो ना। कल केली का? पलटा। नहीं, वो अपन मन से पलटथे, ओला उठाहूँ भाई के मैं। हाँ। भूख तो नहीं लगी? हाँ, पियाहूँ। क्या हुआ बेटा? क्या हुआ राघव को? नहीं, ते आ ना, तोर आवाज में रोवत हे। का पता भैया? अरे, आवाज में सुनते हैं। हाँ बेटा, चला। अभी नहीं रो रहा था। Happy birthday. सही माँ के मैं घर जात कहात रहूँ तला हमर सही माँ के। कैसे लगिस बता? त इसने आधा रात के काबर आहस? वाह, तो बर्थडे विश करे बर आ रहे हम, चल फोन करे तो नहीं लगे। तो संगवारी हो, इसने आथे आधा रात के, आथे 1 बजत हे रात के, बताओ, 1:30 बजत हे रात के, इसने मत आए करते हैं, आधा रतिया मत आए कर। एक और इसने कहा है। खुद धीरे धीरे आते। यहाँ देख, काय उधर क्या है? चल। आधा रतिया कोन आथे बताओ संगवारी हो? दे मोर बर्थडे विश करे बर आधा रात को आहे हे, 1 बजे, 1:30 बजे रात को। घर के मन सब सूत गे हे। देख सकथो पारा मोहल्ला पूरा सुनसान हे, कोई पतियाही घलो नहीं है ना। और टाइम ला भी दिखा देथो आप मन ला, घड़ी दिखा तो घड़ी ला। घड़ी ला, ये देखो, 1 बज के 28 मिनट में हे मोर घर आहे, इसने आधा रतिया आही तो हो गया था फिर। वाह। काबर आहस इसने? संगवारी हो दे, मैं ना एडिटिंग करत रहूँ तो फोन ला एरोप्लेन मोड में रख दे रहूँ, तो एला लगिस कैसे स्विच ऑफ कर दे फोन ला करके, है ना। आधा रतिया आगे, है ना। अउ काला आहे तो वहाँ डिग्गी ल खोलत दादा पानी। तो इसने रात बिकाल के मत आए कर जी, मोला अच्छा नहीं लागे, डर लागथे भैया। सेफ सुरक्षित दिन म आए कर, सुबह भी आते हैं तब भी अच्छा लगता है। अरे मोर चेहरा देखो संगवारी, कैसे दिखत हे। मोर आँख सूज गई। चल। देख देख मोला, देख देख शॉक्ड हो जाई घर के मन देखी ते। मेरा आँख थोड़ा देख सकते सूज गए हैं, एकदम सिर दर्द होत रहिस अभी। ये क्या है यार दोस्त? ये अपन लइका ल देखे बर आधा रात के आगे, पगला है, पगला, पूरा पूरा पगला है। अरे मैं वही निकलने वाला रहा हूँ। तो इसने आधा रात के मत आए कर जानू। आओ। वाह। मैं खुद दरवाजा ल कोन खटखटाथे कहत रहे। संगवारी हो, मोर आँख सूज गए बिल्कुल, सिर इतना ज़्यादा दर्द करत ना, बता नहीं सकूँ। और पति देव अचानक से आज सरप्राइज दे दिस, आज मोर बर्थडे हरे तो हैप्पी बर्थडे विश करे बर आधा रात के आगे पगली। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। वीडियो लाइक कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।